ए छोटको हमन के तो जुग में कुल ऐसी चार चार रहबे ना कइल हो ई कुल अभी नया में निकलल बा तहन लोग पढ़ल लिखल है बोलो तहन जानत न खबु जे कैसे से चर्चा होला हमन के तो जरिए पलै ना जाने जाब देखा देखे कुल जा तारी जगुर बहिना तो संगे संगे हमन गुर बहिना बन के हमन के देखत जगह कैसे ही भइल हो आही मम्मी जी रौरा जानम कहां ले रौरा वो जमाना में आई रही त ई रहे कि जाना रहे हमन के जमाना में कुल का रहे ना हमनी के किताब पढ़नी जा कैसे कैसे चर्चा मतलब भइल हो चालू हो ख तो उहे के जानल चाहतनी जाके माने कैसे ही भइल तनी हमनियो के जानती जतनी हमनियो के समय में कुल अपन गइती जा बजैती जा देखती जा ना हमनियो के ना जानतनी अरे अब सुना तानी पटना जिला के ना एगो हरेंद्र भैया रहल हां रौरा जानता न हरेंद्र भैया नाम ना जानता सुनत रहनी बाकी यू कुल ना जानत रहनी। हरेंद्र भैया लीलम दीदी मर गइलन जा तो उहे कहानी माने अपन जाने कहतहु माने तब कइलन 12 बरिस तो ई कुल माने जानलन ए कुल के बारे में कहानी जानलन तो उहे अब माने बतावे लगलन गावे गावे घूम के कि ए गुरु बहिना लो माने शिव के गुरु बना लो जा शिवे गुरु हई हमनी के उस जमाना में केहू जानत रहे कि शिव गुरु हई ना ना केहू ना जानत रही गुरु के हमनी के हां ना तो देवो के देव महादेव हई इहे के गुरु हई सभा क देवतो के गुरु हई सभी देवता देवी के इहे गुरु हई कहत आदमी के कई रूप में इहे बाड़न हां अनेक रूप में जवना रूप में पाई तना रूप में इहे गुरु हई तो यही से हमनी के ना जानत रही जा और लोग के जमाना में ना रहे तो ई हरेंद्र भैया जानलन ना तो एकर किताब छपवलन आ गावे गावे माने बतावे लगलन घूम घूम के गुरु भैया गुरु बहिना लोले की माने हरेंद्र भैया बतौलन कि शिव के गुरु बना ल जा 3 सूतर अपना ल जा हाथ में कंगन पहिन ल जा तो उहे लीलम दीदी माने गाय गाय बतावे लगली आ हरेंद्र भैया गुरु बतावे हमन के देखते रहन जे त हमन के बिना पढ़ल लिखल हमन के काजल जे को में का लिखल बा का नहीं खे लिखल ए गुड बना ओए छोटा की त यही से कह कि तू पढ़ल लिखल बारू तू जानत हगु तनी कह के सुना द त इहे अब हरेंद्र भैया कहलन न कि 3 सूतर लेवे के बा हमनो के बना 3 सूतर के ज्ञान लेवे के बा जननी मम्मी जी 3 सूतर के ज्ञान लेवे के बा न त 3 सूतरवा के बड़ा नेह लगा के पालन करे के बा तब हमन को हां बतावा तनी बताइबू बताओ तनी अब ये बताओ तनी रौरा लोग के एकदम आजे से पालन करे चालू कर दे जा देख ले जा कि गुरुजी कितना दया बरसाई हां ए गुरु देखो तनी जब से हम 4 साल ले ले बनी तब से हमरा के गुरुजी कितना दया करता नहीं ए त देख के हमन के पूछनी है जाके तनी हमनियो के देखी जा करी जा एकर नाम के घोषणा करा ली जा हमार न रहनी न उहा के राउर माने लइका बा त उ न खूब खिसियत रही खूब गाड़ी देत रही आ जब से हम शिव के गुरु बनौनी न तब से उ एकदम हमरा के सुना तानी के में बरियाई जे तने ढुकबू तने फायदा बाटे बरियाई जे तने गइबू बजाई ये हरेंद्र भैया के माने 3 सूतरवा के पालन करे के बटुए कि पहिले में कहे के बा कि शिव गुरु रौरा हमार गुरु हई हम आपके शिष हई हमरा पर दया करिए गुरुजी रौरा दया ना करब त के करी रौरा महादेव के देव हई तीनों लोक में रौरे सब कुछ बानी ये गुरुजी दया करी आ चर्चा करे के बा न मम्मी जी त केहू ले कहे के बा कि हे भैया हे बहिनी हम तो शिव के गुरु बना ले बानी शिव के गुरु बना ले बहुत फायदा बा रुपया पैसा कुछो के खर्चा नहीं खे मम्मी जी खाली मन के खर्चा बाटे सुनले बानी त पूछता नहीं जा कि काहे में से पूजा बा के ओकरा में खर्चा ना मन के खर्चा बा और मन करी तबे नाच कराइम बाजा कराइम डीजे लगाइम माने होय प्रसादी चढ़ाइम हौ चढ़ाइम गुरु बहिना लोग के खिया मन के खर्चा बा शौक से ना रही न त गुरुजी के ऐसा मन में ना जतने ध्यान लगाई उतने गुरुजी दया करत आ नमः शिवाय करे के बा न त 108 बेरा करे के बा मन ही करे के ओठ मुंह नहीं खे चलाए के सांस द्वारा कहे के बा कि नमः शिवाय जानता नी मम्मी जी हम चर्चा जब से कर लगनी न आ 3 सूतर ले लेनी हरेंद्र भैया के तब से हमार न पति तो खूब बढ़िया कमाई करे लगन बढ़िया हो गइल हमार गाय भैंस देखतन कि हमर कुछु ना होला एकदम सब कोई हमार आनंद बाटे आ हमरा घर से छुट्टी मिल गइल बा कि तू जा खूब गुरु के चर्चा कर गाओ चारा चारा ए गुरु बड़ा निक लागे चारा चारा ए गुरु बड़ा निक लागे ए चाची जी
जी के कहानी रहल है अपन 3 सूत्र के पालन करत जा। हाँ तब ये कहानी रहल हाँ तब बड़ी सुंदर सी चर्चा बढ़िया बढ़िया आदमी गुरु जी के गावत आवे कन्या तो हमने के जाके तब तो 3 गो सुने है जो सूत्र 3 सूत्र सुन लेबे तो इनका के तो पालन करबे करबे 3 सूत्र के हमनियो के चार चार तन भजन सुनाई तब सुनाता चार चार ये गुरु सुनब जाता हमनियो के आई दादा गुरुजी में इतना शक्ति बा देखत है कितना शक्ति बाटे। नाम मन लगने बाकी तब सीखब जा हमनियो के हमके बेटी को तो ये तो जानो तन जामनी के ना कुछ सिर गुरु तोर भांगी और पतन की बोल तनी सुनाओ ये करे जाना तनी जा एक गीत गाई देखी हमारे लेखा को कन्या रहली न तब का कहताड़ी अपन मम्मी जी ले का कहता तब हमनियो के सुनब जा गुरु बहिना सुनाओ आली ढोलक Thank you.